बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कौमाई गुल सलाम अलैकुम। हमें द हवाले फैसलाई कौमी जमशूद की 2 अगस्त 2026 द तंजीम नौ हज़ारा मुगल बरगुजार शुद दिगा खातिरी दमनेजु खो करारदादा की तस्वीब शुद या मंजूर शुद मनेजु कलो तोराबु सर फहरिस्त दमनेजु मसले शिनाख्ती कार्ड बुदक दिगा कद मसले शिनाख्ती कार्ड मसले एजुकेशन हम बुदक दमनेजु मसले माशरती मसाइल हम बुदक दमनेजु मसले शादी ब्याह जहेज हम बुदक दिगा बड़ी अजी चीज़ा केस्ता अमल दरामद तर कोशिश मुनी की इंशाल्लाह इरा अमली करे दिगा बड़ी अजी सर फहरिस्त मो या कार चीज़ कदी अमी सुबी हमू रोज़ की जमशूद बुद मौसूब शी पेशी वकील रफ्ती पेशी द हाई कोर्ट पेशी नज़ीर आगा एडवोकेट त्याजू सलाह करनी पुरसान करनी की मो चिकार में तनी कानूनी मतलब चकदर मो इस्तेहकाक दरे हक दरे अगर मो दबरे CNIC बोरी द कोर्ट बोरी रुजू करनी दिगे वक्त मो कज़ू खाती कब्ज़ दी उना मोर ई एडवाइस कर कि शुमो तरकरिन अजू पेशतर की द अदालत बाई शुमो बोरिन अमू कानूनी तकाजार बाय शुमो पूरा करें दमने जू मोर एडवाइस कर कि शुमो बायद कदी हमजे DG नादरा मुलाकात करनी शुमो बायद कैसे एक एप्लीकेशन जोर की दमनी जो एप्लीकेशन शुमो चेयरमैन नादरा इस्लामाबाद रा लेटर निविश्ता करनी शुमो वजारत दाखिला निविश्ता करनी शुमो दमनी जो चीफ सेक्रेटरी बलूचिस्तान निविश्ता करनी खुलासा वो चीज़ार की उना मोर गुफ्तन उनार मौका दी बस दमजू सिलसिला इनिंग रोज मो या वफ्त की जोश दबदक दमनेजू डॉक्टर साहब रमजान हम बुदक मोहम बुदी बस दमनेजू कैस्ता मो रफी कदी DG नादरा मो दी रोज रफी पे DG नादरा उना चीज़ा दश्ता कमी ऑनलाइन कदी मरदूम कचहरी दश्ता गस खातिर जुस्सु मुलाकात न शुद बजनीम रोज मो रफ्ती DG नादरा मो वफ्त अजमो मुलाकात करक वफ्त आजरा दिगे मैं वक्त कद DG नादरा मुलाकात करी दमनेजू ना बड़ी ऐसी मसाइल आजरा कि मो एप्लीकेशन दादा बुदी उना एगो कमेटी जोर कदा बुदक द सरबराई अब्दुलसलाम काकर डायरेक्टर बुदक जमशेद अहमद असिस्टेंट डायरेक्टर बुदक वमित बिलाल अहमद असिस्टेंट डायरेक्टर बुदक दिगे वफ्त अज़मो कज़ना काती इनिम रोज साथी 12 बजे मुलाकात का दिगे नी मुलाकात रदमनेजु मोची शिगबा गुफ्ती तफसीलात ची डॉक्टर रमजान हज़ारा शुमूर बुकर डॉक्टर साहब बिस्मिल्लाह के दिया तशक्कुर चेयरमैन साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम अफराद कौम अज़वाले शनात कार्ड अज़वाले मसाइल शनात कार्ड आजरा इमरोज़ की मो कद चेयरमैन साहब जना रफ्ते DG नादरा मो मुलाकात कर दे कदम जो कमेटी मो बल्कि मुलाकात कर दे बसियार दा तफसीलन तकरीबन मो 2 घंटे का नाशिश थी वह तमाम जुमला मसाइल की आजरा कौम दवाले शनात कार्ड के से मरदम दरो फेस कर रही है दिगे मो उनार के सब बसियार दा तफसीलन के सब गुफ्ती दिगे अलबत्ता उना के सा अजमो के सा रिक्वेस्ट कर गुजारिश कर कि शुमो के सा मेहरबानी कदा शुमो के सा मोर लिस्ट फराम किन दिगे दोस्ताई मोहतरम के सा लिस्ट चीज अस्ता लिस्ट यानी अस्ता मो तमाम अवल कलान इशूर जवाले ब्लॉक शनात काड़ा के सा अमू मर्दुम अजमो या अमू दोस्ता इजमो की सरकारी मुलाजिम अस्ता माबैनी पुलिस अस्ता माबैनी फौज अस्ता माबैनी दिगर सिविल इदारा की उना सरकारी मुलाजिम अस्ता उना तनख्वाहिश बन चुदा उना सिमाइश बन चुदा बल्कि पूरा फैमिलियाइश के शनात कार्ड से बन चुदा उना अजुना मो गुजारिश मुनी तवसुद इमरोजना वीडियो केस्ता कि उना केस्ता अवल अमु सरकारी मुलाजिम अजमो केस्ता उना बैत की अमु पूरा लिस्ट हो पूरा फैमिली लिस्ट केस्ता आर्च के डॉक्यूमेंट्स जरा उनार केस्ता बैत की फोटो स्टेट कदा दबलिश केस्ता बाकायदा नंबर आए लिखा करना बस उनार इंशाल्लाह ताला मोचस्कार मुनी बस उनार मो मोरी ताउल कमेटी मुना उना खज़मो वादा शुदा यकीन दहानी कराओ कदा कि मो उनारा जूद एक स्पेशल बोर्ड जोड़नी स्पेशल कमेटी जोड़नी कि मो उना किस्सा मसलेश किस्सा हल शुना दिन दोस्ताई मोहतरम किस्सा हर कस की मर्दुम शी द बार अस्ता द शक्ली ऑस्ट्रेलिया या द शक्ली यूरोप अस्ता द हर जाय दुनिया अस्ता उना दरोशनात काड़ाइश किस्सा की दरो ब्लॉक शुदा इरम किस्सा मो गुफ्ती तफसीलन गब्ज़दी माबनी जी वीडियो किस्सा तफसीलन किस्सा मुश मोर गुफ्ताने में इतनी खुलासा उ मर्दुमम किस्सा मु लिस्टाई खो द दफ्तरी नेशनल पार्टी द अलमदार रोड द दफ्तरी तंजीम नस्ल 9 हज़ारा मोहल द अलमदार रोड के सा व नेशनल पार्टी हज़ारा टाउन दफ्तर अजमो के सा द पुलिस सफीद उंजी असर सुबह 8 बजा था 9 बजे शौर के सा उंजी दोस्ता इसमो मोना ड्यूटी लगंदे खुलासा हर नमना की दमी चंद 1 साल चंद माह शशमा किशना कड़ा शुमो ब्लॉक शुदा शुमो फौरन के सा
امون لیستار کستا باقاعده امون داکومنتس بود هر چی اوریجینال داکومنتس دارین امونار فوتوکاپیش کستا د تنظیم د دفتر نېشنل پارټي د هزاره ټاون د مریاباد کستا پیش از مو برسندنین تاکي مو نار باقاعده لیست جوړ کړه پیش ډي جی نادرا بوبري تاکي د ویلیج نه کستا کار شروع شنه دیگه یک جهان تشکر چیرمن صاحب اگر کو گپ درین د منیم زو کی مو روز گپ زدي د منیم زو مو ترخو تو پالیسی ریاست را چیلنج نه مثلا پالیسی ریاست فقط برای آزرا نہیں ہے کہ مثلا خالی برای آزرا بشا ظاهر د منیزي یک پالیسی جوړ کړه د منیشي د زدزي مردون پښتون هم د زدزي مردون بلوچ هم د زدزي هر وا تمام د کی اسایلم گرفته مثلا شناختی کارت پاکستانی داشته و د برو رفته د یگو نشنالیتی دیگه اونا اسایلم گرفته دیگه مو منیزی چیز کده بودی که مو گفتی که خصوصا اینا لی ترسته که یک روز دیروز پیش مو یک آدم اومد مگه رفتم د چیز می سنتر ازی که د علمو است مگه اونجا رفتم د نادرا مر گفت بیا تو داکومنتس ما جمع کردم گفت که مر یک سال بعد ټایم داده بالکل دیگه بریزی مو گپ زدی مو گفت برای خدا شما یک آدم کی مو ټایم میگره بریز نه شما قدر راشسته که شما یک سال بعد ور کوی ملک یک سال بعد بیا تو داکومنتس بیا پیش کمیتی پیش و گپ خوب بگی یک سال بعد هم دیگه کوبر این خلاصه اگر یک سال بعد این کیس کم سے کم یک سال دو سال مطلب طول میشه کم حسابی کم دیگه چرکی رش میلیز نه کلو است آدم اینا کم داره دیگه دمنیزو دکتر صاحب رمضان هم گفت که شما باید بریزی که استکارای خود تیز کنین بله طریقه کار تو مو اعتراض داره بله طریقه کار تو مو اعتراض داره این رقم نمیشه که تو مطلب د حسابی 100,000 آدم را یک کمیتی جوړ کړي د منیزو یک کمیتی شما پیش کړي بس را گفتم مو فلال سه کمیتی کړي بس مو گفتین سه کمیتی هم کم است دیگه د منیزو خصوصا مو کسایی کی ملازم است تنخوادار است تنخواهشی اکاونتشی بلاک شده اونایی سیمایشی بلاک شده اونایی که پنشینیر است اونا رو ذکر چکدی مفتی اونا بزمی که دکتر صاحب گپ زد که شما ملازمین را یا تنخوادار ملازمین را یا پنشینیر را که شما اینا رو هم لیستایش بر مجبور شما مر لیستا بدید شما در نظر شما که شما بگید قصدقاتی چیز شده بس دمنی زمو یک دونه کیس خصوصی طور پر که ازرا بوده گو ایج فامیلی شده از پاکستان برون بوده گور بشد اینا بلاک کرده بوده بزرگ کی موچیز کردی اونا فورا امروز مور کرد گفت ان شاء الله مور کوشش نمی زود دیگه مور خلاصه قانتیاش نشاندهی که دیگه شما این تو کارام من که آدم میگه شش تا برو ایجنیا شما گرفتن از اونارم بلاک گرفتن بلاک کردن دیگه این ایسی برای ان شاء الله رویه زنا بسیار زیاد مثبت بود خدمت قاطی بسیار د خود انداز گپ زد تقریبا 2 घंटा موشش تی برای تمام مسائل نشاندهی کردی و اونا گفتن که ان شاء الله مو کارای شما را د سرعت د تیزی پیش مبری البته شما خدمت قاطی د سلسله همکاری کردین لیستای جوړ کړه بیارین بس مو ورا پیش مبری دیگه نالی ډاکټر صاحب گفت مو کې د دفتر نېشنل پارټي برین د هزاره ټاون د مریاباد د تنظیم شمو ډاکومنټس بیارین کې بس مو لیست جوړ کړه د دفتری نادرا وبرست دیگه صاحب کو گپ دیگه مگه نه دیگه سر بسیار تشکر قومای گل سلامت باشین ان شاء الله کوشش کردم موری کی مسائل سی ان آی سی رمو دیگه رقم حل کنی تشکر کوشش علمی باشد از مردم همی گزارش هست که فوراً چیرمن صاحب فوراً کسا می لیستای قسم آبینی 2-4 روز کسا دمزی دفترها کسا برسن یک جهان تشکر دمنیز یک گپ دیگه ما مزید اضافه کنم که هم یک اپلیکیشن کی مو داده بودی مو دمنیزو 4 रेफरेंस कोड کرده بودی دمنیزو یک چیزر کی است که वो बच्चा खोच मस्तंजीम است और گفته पूरा फैमिली شي گفته شناختی کارت زو گفته بلاک کده در حال کی هیچ کس زو دبرونیا و داکومنټس زو قریبا 1955 کسته वो امین لوکال سرټیفیکیټ داشتیا هم سیټیزنشیپ داشته بس د پیش از بود دو کیسی دیگه بوده که اونا د جهاد کشمیری سا گرفته بودن در 1949 اونا د کشمیر رفته جهاد کرد فامیلی از اونا را تبر از اونا گفته سی ان آی سی ش بلاک کرد یک ازریه دیگه که 1893 بریتیش متحده هندوستان پاسپورت داشته گورمو نشده دیگه شما یعنی تکارامونین که این آدما که پورا جینیل پاکستانی است که اینا اینقدر کونا چیز است و شما گفتین از اینا را سی ان آی سی ش بلاک کردین بس بار الله بسیار دم دردانه چیز کردن گوش کردن و یقین دهانی کردن که ان شاء الله در هر جایی که از پیش از مو کم بیش کوتاهی شده مو را کوشش کی ازالش کنی بسیار تشکر قوای گل سلامت باش